एकदम हरामी। काली मोर वीडियो नहीं। अइसने कोन खाथे, बता पहिली ते। फाइनली अब हमन खात हन खाना। ये देख सकते हो, तमन्ना खात हे, मैं खात हूँ। ये दादा, प्याज। तो संगवारी हो, सब झन पूछथो ना कि परिवार से मिलाओ के, अपने रूम में बैठे थे, पूरा मोर मइके परिवार है, देख लो। कहाँ जात हस? कोन घर? पंडाल अलग है। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वागत है आप मन के एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन आए हन मोर भाई यहाँ अउ एकर दीदी यहाँ, है ना? पूजा में आए हन संगवारी हो आज हमन ह। घर उद्घाटन है, भाई है, नया घर बनाए है, चाचा के लड़का हरे, अउ एकर बड़े पापा के बेटी हरे। बोले तो का बोलथस? ते बोल ना। ते बोलथस बोले तो। हाँ, तहीं कहा था, सब बोलथस, लेकिन मोला ही फंसाथस सबो में। अइसे कहा था संगवारी हो, चलो। बोले तो हमने बोला। अरे, मोर बहिनी मन तको आत हे अभी, एक झन नकाबपोश, अभी तक नकाब नहीं खुले। ए मोर भांची हरे। ए भांची हरे, ए भांची हरे। हाँ, महू नहीं पारे का? दादा, तोर गाड़ी हदीद हदीद करत हे कहीं पे। आज लेट से मतलब चालू करेन ब्लॉग ला संगवारी हो, काबर कि ना हड़बड़ हड़बड़ में लेट हो गे रिहिस हमन ला, एकर सेती नहीं बना पाए। तोर कर चुप हो गया यार। ए, दिखा, चुप हो गए। हाँ रे दादा, चुप हो गए तोर कर। ए, कैसे? बाय कर दे तो। मोर करा कांटा चुभत रिहिस का हो? त कैसे? ए? या, यही हरे का, यही भैया हरे का? त संगवारी हो, तुमन का करत हो? चलो, बताओ। तो संगवारी हो, सब झन पूछथो ना कि परिवार से मिलाओ के, अपने रूम में बैठे थे, पूरा मोर मइके परिवार है, देख लो। अब यहाँ से शुरू करो। यहाँ से शुरू करना है। बड़ी माँ दू झन है, ये बड़ी माँ है और ये बड़ी माँ है। हाँ, अउ? अउ भाभी मन भी अभी दू झन हवय। एक भाभी है सबले बड़े। दिखाओ, बेटी दिखा। अरे भाभी है। अच्छा। मंझली भाभी। हाँ। अब भाभी भी सब, ए मोर माँ, अरे माँ बुला दे। माँ ला सब जानते छो। बाकी अतका झन सब मोर दीदी हरे, आ इंसान ना लेवे दिन मन मोर बेटी हरे। एला देख कतना चूना चूना करे कपड़ा ला। अरे देख, मोर भतीजा एक झन हे, अउ बाकी मन दूनो बने। अरे नानी तक में सब आदमी देख सकते हो। मैं नानी तक बन गया हूँ। नानी बन गई। देख रहे हैं आप? लजावत हे वो। पूजा के बेटी हरे का? पूजा के बेटी हरे। संगवारी हो, तुमन का करत हो? हाँ नानी, एला महू पाए रहे हो। रोवत रहिस लेकिन मोर। को प्राप्त ही छोड़ दो और उनका सब धन जो तुमने ग्रहण किया है। राजा से ऐसे वचन कहकर भगवान अंतर्ध्यान हो गए। प्रातःकाल राजा चंद्रकेतु ने सभा में स्वप्न सुनाया। फिर दोनों वणिक पुत्रों को कैद से मुक्त कर तेरे से स्टार्ट होगा ना। चल ठीक है। लेन तक कुछ बोल ना हो। जय जोहार संगवारी हो। हमन आए अपन भैया घर पूजा म। हमर बहन घर। कहाँ है? हमन आए अपन भैया घर पूजा म। हाँ, तो हो गए पूजा? हाँ, हो प्रसाद खाए? हाँ, खा डरे। अउ पंचामृत? पी डरे। अउ भात? खा डरे। सब होगे खात। देख ले, दोबारा नहीं मिला है। खा लेन का? ये दे, तोर मामा तरह दे, दे भैया, फेमस हो जाबे जागृति। एकदम हरामी, काली मोर वीडियो नहीं। अइसने कोन खाथे बता पहिली ते? तो संगवारी हो, फाइनली पूजा वगैरह होए के बाद सब झन खावत हे खाना, देख सकथो। ऊपर बाजू वाला छत में रखे रहिसे खाना के व्यवस्था संगवारी हो। खा डरे जी? अकेल्ला अकेल्ला खा डरे भाई, पूछे नहीं हस यार। यार, बोले हन त ते नहीं। कहाँ बोले हस यार? बोले हन भैया तो। ए दे, एला देख लो, अइसन लहत रहिन ला। अकेल्ला आगे, पूछिस तक नहीं। ते खा डरे नहीं? हाँ। हैं? दू घाव खा, तीन घाव खा? दो घाव। एक घाव मोर साथ तो खाबे। हाँ। तो संगवारी हो, फाइनली अब हमन खात हन खाना। ये देख सकते हो, तमन्ना खात हे, मैं खात हूँ। का हो? ये दादा, प्याज। जान सकती मोर प्याज लानो, प्याज अउ नींबू ला देना। ये हदरहीन ला देख लो। संगवारी हो, हमन हा फाइनली आ गे हन दीदी घर ले, पूजा खतम हो चुके हे। अउ शाम को रामायण हे बोलत रहिस, बाकी हमन, हमर बच्चा मन यही हे बोल के आ गेन। तो आज के वीडियो ल यहीं करथन समाप्त, मिलते हैं एक ठोक नया वाला ब्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। ते का कुछ बोलना चाहत हस? संगवारी हो, मिलथन एक ठन नया ब्लॉग में। हमर मुक्कू बेटी पापा कर खेले ना बेटू, ना बेटा, बाय बोल दे, बाय बाय बाय। कितना प्यार से मोला चुमवात हे ना बेटी, वो बच्चू है ना बेटी। चलो संगवारी हो, मिलथन एक ठोक नया वाला ब्लॉग में, तब तक लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन आ गे हन पूजा घर ले, अब्बड़ बेर के आ गे हन, अउ अब्बड़ बेर के खा हन, त मतलब भूख लग गे, ते हाथ भेल बना के खात हन ना संगवारी। का का मिला हम? शरीर ला ये कर ले, मिला के वीडियो बना। तब बाद में याद आई संगवारी हो, वीडियो बनाना है कि नड्डा भी डालत हो एमा। अउ ती लइका मन भात खावत हे। अरे। अउ गप गप खावत हे। महू खाऊं अब। एला हटा तो चम्मच में। वाह। मिलान तो दे अच्छा से। अइसने कोन करथे संगवारी हो, कमेंट करके बताहू। भूख लगथे त।